पटना बा देवारा ढोरी चटना बा देवारा ढोरी चटना बा घर में घटत घटना बा घरवा में घटत घटना बा देवारा ओठ चटना बा देवारा ढोरी चटना बा हमारा कपारे बा तनिको बुझाला ना भतारा के हमारा दुख तो बरिया रे बा अरे का कही चली गइलू परदेस मजा मारे विपत हमारा कपारे बा तनिको बुझाला ना भतारा के हमारा दुख तो बरिया रे बा करे वाला बड़ दुर्घटना बा देवारा ओठ चटना बा देवारा ढोरी चटना बा पतिया नतिया पटना बा देवारा ढोरी चटना बा देवारा ढोरी चटना बा देवारा ढोरी चंचल शशांक के रोकी कैसे आयरन जब छछनावते बा अरे का करी हो रुपया कमा के का करी मुआना असली धन लुटावते बा रोशन चंचल के रोकी कैसे आयरन जब छछनावते बा।